बस ठीक बच्चा, तू सना। बस ठीक। होर फिर बाबा जी, कोई गपशप? अरे, मिगी एह् सनाओ, जदूं प्यो होरें गी फंडेआ, केह् केह् होआ हा? बच्चा, सब किश सनाना। पैह्लें एह् सना, मेरे धी पुत्तर दा केह् हाल चाल ऐ? मेरे पुत्तरै गी खंघ ही, फर्क होआ नी इसी? हां बाबा जी, सब ठीक। आना होने न, पर उ'नें छुट्टी निं थ्होई। बाबा जी, पैह्लें तुस मिगी सनाओ, तुस केह् खा दे? में अगर एह् खाद्धा निं। बच्चा, बाजरे दे ढोडे खा ना। मेरी नूंह् रानी बड़े शैल लगदे, पर उसी बनाना गै निं औंदे। ना, में कदें बनाए निं। पैह्लें तुस मिगी सनाओ, एह्दा कोई फायदा बी ऐ जां छड़ा सुहाग ऐ? मोटा अनाज खाओ, अपनी सेह्त बनाओ। खड्डे, खूहें, नाले होंदा, जंगलें, जाड़ें, मदानें होंदा। निक्के बच्चे सारें गी समझाओ, मोटा अनाज खाओ, मोटा अनाज खाओ। कंगनी, कोदो ते ज्वार बी I ऐ। नरोए दे जीवन ते बीमार लेई तलवार बी I ऐ। निक्के बड्डे सारें गी समझाओ, मोटा अनाज खाओ, मोटा अनाज खाओ। टिक्कियां, मोमो, पीजे खाई खाई, गाने, घोड़ियां, मेहिये खाई खाई, किश निं होना, कक्ख निं थ्होना। आपूं बी खाओ, होरें बी खलाओ, मोटा अनाज खाओ, मोटा अनाज खाओ। हां बाबा जी, में तुं'दी गल्ल समझा दी आं, पर इन्ना स्वादिष्ट नेईं होंदा। पिज्जा, मोमो किन्ने स्वादिष्ट होंदे न। ना बच्चा ना, ओह् चीजां निं खानियां, ओह्दे कन्नै बड़ियां बमारियां होई जंदियां, बीपी होई गेआ, शुगर होई गेआ। ओह् चीजां निं खानियां, मोटा अनाज खाना, मोटा अनाज। ठीक ऐ बाबा जी, पैह्लें ते में पिज्जा, मोमो खंदी, पर अज्ज एह् मोटा अनाज बी जरूर गै खागी। मेरा पुत्तर किन्ना स्याना होई गेदा ऐ। ठीक ऐ मेरे पापा, हून में चलनी आं, में फिर आगी। चंगा, फिर आगे। बाबा जी। हां जी पुत्तरा। बाबा जी, पूजा दा मैसेज आए दा ऐ। एह् लिखे दा पूजा ने? लिखे दा, संडे दे घर औना ऐ। संडे उप्पर घर औना ऐ? संडे उप्पर। संडे उप्पर। हां, पूजा ने ओह्दे पापे फोन, केह् आखेआ, संडे उप्पर घर औना ऐ? हैलो। हैलो। हैलो पूजा, केह् आखेआ तू? संडे उप्पर घर औना ऐ? संडे बड़ा ध्यार होंदा ऐ।